माई हाँ बेटा। के माई हम तो गए खेत में डॉक्टर साहब कहले रही 6 बजे कुछ नाश्ता उस्ता करके दवाई खा ले रहे दवाई वही खैले बड़ू कि ना। अभी ले तो दवाई खैले नहीं की, अब बहू लिया के तो अभी तक ले हम के दिलहू नहीं की दवाई की हम खाएं। तो ऐसा बात बा। मीरा ए मीरा ए बाबा ए मीरा का हो अभी ले खाना बनाओ तरू माई के दवाई दे माई के दवाई क्या दिएला। ढेर चिल्ला जरा तो छोड़ छोड़ के चले अपने नहीं है। जब माँ या बेटा बेलना चलाइबा तब पता चली। तू चल जेबू नहीं हर तो माई के सेवा टोल के करी। हमरा तो खाना बनावे आवेला ना। ले चलो जौन बनौली तो ले चलो खियाव माई के दवा खियावल जाओ। चलो तनी हम आराम करे, ले जा काट के खिया दो। अगर एकरा के मारत तनी डांटत तनी छोड़ के चल जे अपना नहीं हर। हमनी के माई बेटा बिना खइले मर जाम सन। एकरा ले अच्छा चल तनी जौन बनैले बिया तन माई के खिया के दवा खिया दे। माई उठा हम कुछ खा ला पहले ओकरा बाद दवा खिया तनी। ले जे खाई दो मन कर। थोड़ा सा और खा ला। दवा खा ला। आराम कर आराम कर। ये घर में काम करत करत बुझाता हम बूढ़ हो जाए। हमारा अइले जब 12 महीना भई, ई 12 महीना 12 साल की तरह लाग रहल बा। हमार भाभी फोन करे रही कि गंगा नहाए चली। चलो तनी ई बुढ़िया मुँह चाहे भार में जाओ, हम तो गंगा नहाए जइबे करे। अरे तू कहाँ हो। अरे हमार भाभी फोन करे रही, हम जा तनी गंगा नहाए। अरे हे हालत में माई के छोड़ के चल जेबू तो गांव के लोग का कही। अरे गांव के लोग कह के अपना घरे रही, हम जा तनी गंगा नहाए। अरे रुको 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 ए रुको। अरे बहू कहाँ जाता रू। कहीं जाए के रहेला तो थक देना, ई बुढ़िया टोक देले। ए बुढ़िया हम जा तनी गंगा नहाए, हमार भौजी फोन करले रहिया। अरे देखो तारू कि हमार तबीयत खराब बा तबो तू जा तारू गंगा नहाए। आ गाँव नगर के लोग देखी तो का कही तरह के। ए बुढ़िया कही तो कह के अपना घरे रही, हम तो गंगा नहाए जेबे करे। अरे तो भौजी के फोन आ गया। हाँ भौजी स्टेशन पे आ गए बड़ू। ठीक बा हम आवत तनी। हम गंगा नहाए ना जाए और माई की तबीयत खराब बा और सुनले बानी कि चारों धाम तो माई बाप के सेवा कैले में बा। गंगा नहाए के जहाँ तक ले बात बा, गंगा तो हम अगले साल नहा लेम। अगर हमरा माई मम्मी जी के कुछ हो जाई तो हम अपना आप के कबू माफ़ ना कर पाए। यही से रउआ जाए के बा तो जाई, हम ना जाए। हमार भाभी कितना संस्कारी बाड़ी, हम कितना अभागिन बानी कि अपना सासू माँ के ही हालत में छोड़ के जा तनी गंगा नहाए। हमरा जैसन अभागिन केहू नहीं खे। मम्मी जी हमरा के रउआ माफ़ कर दी, हमरा से बहुत बड़का गलती हो गई बा। अब रउआ के सेहत टहल करे, खाना बना के बेरा पर खियाए और दवाई खियाए। समय रहते हुए तू संभल गइलू, हमरा खातिर इहे बहुते बड़ा बात बा। माई मीरा सुधर गली हमनी खातिर बहुत खुशी के बात बा। हम बाबू तू ठीक ही कहत रह, बहुत सुधर गइली। मम्मी जी रउआ आराम करी, गरम गरम रोटी बना के लिया तनी। ठीक बा ठीक बा मम्मी। मम्मी जी ली पहले सेब खा ली, ओकरा बाद से खाना खाए। खा खा मम्मी खा। मम्मी जी खाना तैयार बा। हाँ चलो चलो। भाई देखी हमनी के एगो ई पारिवारिक वीडियो बनवनी असन। आशा ना पूर्ण विश्वास बा कि ई वीडियो रोवल उनके अच्छा लगी। आ देखी एक अक्सर ऐसन माने परिवार में कलह देखल जाला कि पतो अपना सास के सेवा टहल ना करेली या अनेकों प्रकार के ताना बाना मारेली, तो ऐसा ना करे के चाहिए। जे तरह सुधर गई बाद में वही तो पहले से ही सुधर के अपना सास ससुर के परिवार के सेवा करे के चाहिए। जय जवान जय भोजपुरिया समाज।